के बात सै? सोए सोए काम ना चालै, खड़ी होके काम कर ले। माँ। के सै? तन्नै बेरा तो है, मेरे तै कोनी उठ्या जांदा। मन्नै जाड्डा लाग्गै होडां तै कुछ। 4 साल होगे तन्नै छाती पर राखी है मेरी, ठीक सै, ना तो मरदी अर ना उरे तै गड़दी। म्हारी छाती पर चढ़ा हो रही सै। माँ, माँ। नीचे पड़। माँ। नीचे पड़। माँ, माँ, मैं लाग जाई। माँ। लागण दे। माँ। लागण दे। माँ। पड़ी रहो, पड़ी रहो। माँ। लागै सै, न्यू ना मरै तू। मन्नै किमे न किमे करणा पड़ेगा। माँ, माँ, मन्नै ठा दे, माँ, मैं हाथ जोड़ूं। मन्नै कह्या चुपचाप पड़ी रहो। चिल्लाण लाग रही सै। देख, तावली सी मन्नै बता दे रे बेटी। क्या हो गया माँ, न्यू किस तरह पड़ गई? अरे बेरा ए ना भाई, क्यूकर पड़ गई। ठा ले फिर मम्मा। उठ ले बेटी। ओह, ऊपर ले जा। समय भी तो कोनी मेरे पे तो एक भी। तो मन्नै रुक्का मार लेती। अरे के रुक्का मार लेंदी रे, या बता दे रे मन्नै। किमे चाहिए था तो मैं तो भाज के आई सूं एकदम, किताबा सुण्या मन्नै तो। ए भी ना माँ, ओहो। अकेली ना छोड़्या कर इसनै उरे। अरे भाई, आज तो तू नहीं आंदा तो बेरा ना के होंदा बहू के गेला तो। हाँ। रुको, मैं पाणी लेके आऊं। ले आ बेटा, तावला लेके आ। आज तो ये टाइम तो आ गया। हैं? जै थोड़ी देर और ना आंदा ना, तो गमून करे देंदी मैं। न्यू के करा, जब बता दी ना, तो देख लिए फिर। खून पी जाऊंगी तेरा मैं। सुन ली? हाँ, बता दिया कर बेटी, न्यू ना तू एकली उतरया कर। ले, पाणी पी ले। ले ले बेटी, ले ले, थोड़ा सा ले ले। न्यू क्यों करे, पी पाणी। जाड्डा चढ़ गया ना बेटा, या नीचे पड़ गई जी ते। के करे या अभी? ठा ले माँ, ठा ले। ले। ओहो, ओहो। ले पी ले, पी ले बेटी तो। ओहो। भगवान, बेरा ए ना इतने दुख इसमें क्यों दे दिए, मेरे में किमे कर दे रे बता। ओह। बस बेटा, ले, और ये उढ़ा दे, इसका जाड्डा चढ़ रहा सै। उढ़ा दे। लेट जा आराम से। अरे तू काम कर ले, छोड़ दे इसका हाथ ना, जाड्डा चढ़ रहा सै। बेचारी पहले ही घणी परेशान सै तो, उए लिमट के खड़्या हो गया सै इसका बीमार कभी। सुन, वो तो गया। माँ, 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 माँ। आड़ै पड़ी रह, आड़ै पड़ी रह, आड़ै पड़ी रह। अपंग सै, ठीक सै, पड़ी पड़ी पोछा ही मारेगी और झाड़ू भी काढ़ेगी। सुन गी? हरी सै, उड़ड़ा खटोले की तरियां। जी तो मेरा हिसाब है, तन्नै बहुत। हे भगवान, न्यू तो बात ना बणे, बात इसी करनी चाहिए, अक या ऊपर चली जा, अर मेरा बेटा फिर ब्याह्या जागा, तेरा होंदी तो कोई आवे ना। सुन गी, के कहूँ मैं? छोरे तै बता दी, फिर देख लिए। अरे ये अपनी से काट दूँ सब। ले, खड़ी हो तावली सी। के कर थी तू? अच्छा, ले खड़ी हो बेटा। कित जाओगी? बाथरूम? मेरे पे एकली पे समय तो कोनी तू लाडो। उरे रहिए। अरे भाई बेटी, मैं हलवा हलवा ल्याऊं तेरी खातर बना के, अच्छा? सुन गी? हाँ, ताता सीळा सारा ल्या दूंगी। उरे रहिए। अर मैं जाऊं सूं, किमे चाहिए तो बता दिए। थोड़ा सा रह गया बस यो। ये स्वेटर बनाने खातर बुलाई थी मन्नै। क्या हो गया जीजू? तो मैं इस मारे थोड़ी लेके आया था तन्नै कॉलेज में गए। मैं इस मारे लाया, तेरी बेबे का ध्यान रख। तो ध्यान तो रखूं जीजू मैं। के ध्यान रखे तू? इब्बे माँ दुखी हो रही थी अकेली, बता भीतर। माँ दुखी हो रही थी? मन्नै तो ना बेरा। हाँ, तन्नै क्यों बेरा लागेगा? दिमाग और किते जाया रहे है, भीतर है जब तो बेरा लागेगा। बेड पे पड़ गई थी, लेके तन्नै मैं न्यू आया था, मैं थोड़ा बहुत उठा हाथ बटाओगी, पर तै तो आके और एक काम में लागी रहे। तो जीजू, यहीं पे हाथ लगाया था मैंने इसके, मैं आके बैठी थी। तो ये जरूरी कोनी काम है? तो वा जरूरी सै देखणी, कल नै किमे ऊंच नीच होगी, दिक्कत हो जाएगी। मैं कद नाटूं जीजू, मैं दीदी की सेवा खातर आ रही हूँ। और वो भी ठीक सै, मैं ज्यादा बोलूंगा फिर वाए बात होगी, अच्छा कोनी लागे। तै भी न्यू सोचेगी जीजा मेरे तै कहण लग गया ज्यादा। कोई बात कोनी जीजू, आगे तो मैं ध्यान रखूंगी। भाई ध्यान रख्या कर, देख प्रीत, एक बात तो तन्ने बेरा, इब कौन है उसका ध्यान रखण आला? माँ है, माँ बेचारी काम में बावली होई रहे है। इब तन्ने मैं रसोई में लगा दूंगा तो फिर दिक्कत सै। हाँ, या बात तो मन्ने बेरा ही है। अर ऊँ भी मन्ने बेरा है, दीदी की घणी तबीयत खराब है। अर जब मैं सेवा नहीं करूंगी तो और कौन सेवा करेगा? ये तो मेरा फर्ज है। तो मनीषा, इस फर्ज ने बढ़िया ढाल निभा, ताकि आगे दिक्कत नहीं आवे उसने अर वा सही भी हो जाए। और जितनी जल्दी वा ठीक हो जाएगी ना, उतनी जल्दी तन्ने हॉस्टल में भेज दूंगा फिर। हाँ, न्यू तो मन्ने बेरा है। बाकी इब के करा दीदी? दीदी तो लेट रही सै, तू इब चा बना ल्या दे एक कप तो मन्ने पहले। अच्छा। हाँ। ठीक है, तो मैं बना के ल्याऊँ चा। वो विक्की कित जा रहा, कोनी आया के? ना, विक्की तो कोनी आया सै, बाहर जा रहा सै। न्यू कह था माँ, मैं किमे काम जाके आऊँ सूं, माँ जाया बेटा। ये पैसे मंगाए थे उसने, मखा दे दूँ, हाँ, नवाज जगह दे दूंगा उसने। वो के बेरा कितनी देर में आवेगा, ले मन्ने दे दे, मैं धर लूंगी। अर थामे के अच्छे लागोगे बहू का कमरे में जांदे? तू लो बाहर ने बुला लूंगा, उससे दे दूंगा, दवाई दुवाई लेने की कह था और डॉक्टर बदलने की कह था। ओहो, थमने तो जमा इतबार कोनी। स्याणा, मन्ने पूछ के देख, भीतर में घा हो रे सै, अर वा बहू देखी कोन जांदी, चाल्या करदी जिद। सारे न्यू कहा करते, अनीता के बहू के आ री सै, हीरा आ री सै, हीरा। मेरा तो हीरा का बेरा ना के हो गया, बस खून बळी जा सै चरड़ चरड़। बेरा ना क्यां की नजर लागी, राम जाणे भाई। के होया सै, इसी के बीमारी होगी, पाँ भी साथ छोड़ गई उसके, सारे बढ़िया से बढ़िया डॉक्टर के दिखा ली। अर एक बुखार ए तो होया था, कोई घणी बड़ी बीमारी भी ना थी कि भाई इस नौबत ताईं पहुंच जाए। स्याणा, न्यू कहा कर, नजर तो पत्थर ने पाड़ दे। खागी किसे डाकण की नजर मेरी बहू ने, हंसदी खेलदी रहा करती। आंगण में मेरी बहू ए बहू दिख्या करदी बस। बोलती है नी, मैं न्यू कहूँ सूं, 20 बर बोलूं सूं, जिद एक बर बोले सै, बहू की आवाज भी कोनी पाटती, इसी होगी। पर तो कहा करैं, ठोड़ पड़्या पत्थर भी भार्या हो जाए है। वा भी तो सोचे है, एक जगह बैठे बैठे इंसान का दिमाग भी तो खाली होने लग जाए। अरे, और इसकी हिम्मत तो देख, 3 साल हो गए, किस ढाल ओटण लाग रही और लड़न लाग रही इस बीमारी ते। ठीक कह सै स्याणा, खाणा न पीणा सब किमे छूट गया। अरे वा ए बात, पैर हो तो हांड तो ले, दिन रात खागी बहू ने खाट। तो स्याणी, उसकी दाव अच्छी दाव देखभाल करया कर। अच्छी बात करे सै, टेम पर ताता, सीळा, जो भी मांगे सै ना, वो ही बना के दूं सूं। कदे तो नमकीन दलिया बनाऊं, कदे मीठा बना के दूं सूं। मका दिखा, क्यूकरे खड़ी हो ले या खाट में तै। बस मन्ने और किमे कोन चाहिए, मेरी बहू एक बार खड़ी हो जाओ खाट में तै स्याणा। वो विक्की आ जा ना, तू तो देख पैसे, न्यू कह भाई किस डॉक्टर की कह था ले जाण की, उठे दिखा ले। वो कहा करे ना के बेरा लागणी हो ना तो राख की चोटी लाग जाए, और ना लागणी हो तो चाहे कितने हांडे जा, किमे दवाई कोन लागे। इब आपां कर भी के सकां, यो इलाज सै, कोई बतावे उठे भाज ल्यां, अगला भी दिखा कितना असर लाग जा। ना स्याणा, ठीक कहे या बात तो, थारा तो बस पैसे देणे हाथ सै और ऊपरला जाणे। मंदिर मन्ने छोड़े ने, स्याणे मन्ने छोड़े ने। न्यू ए सोचूं थी, अक बहू क्यूकरे ठीक हो ज्या, फिर बेरा ए कोनी इस भगवान की किताब में भी के लिख राख्या सै। ये तो कर्म की मार सै स्याणी, ना दिखाण ने के आपां ने कसर छोड़ राखी। के बेरा ऊपरला भी के चाहवै अपने, और तो ऊपरला का हाथ सै, जिस बल रखेगा, न्यू रहना पड़ेगा। जिब्बे तो कहूँ स्याणा, अक ऊपरला इसकी माटी संगवा ले, या भी दुख पाण लाग रही सै। छोरे ने और ब्याह ल्यां, बालक बच्चे हो ज्या। आगी ना लुगाई आले चलत्तर पे। अरे बेहूदी रांड, न्यू क्यूं ना कहंदी, अक हम और खुभात करांगे और इसकी सेवा पाणी करांगे, जो कित कहेगा उठे दिखा के ल्यावांगे। उन्हें चलत्तरां पै आगी, अक और ब्याह लेंगे छोरे ने, छोरे के जी पै के बीतती होगी। अरे उससे पूछ के तो देख एक बार, उसके मन पर के बीतती होगी। तो स्याणा, सेवा में मन्ने कमी छोड़ी सै के? दुखाया होड़ा और के करेगा? रहण दे, ये मगरमच्छ के आंसू मन्ने मत दिखावे। जाणू हूँ जितना पाणी में सै, चुपचाप उसकी सेवा पाणी कर लिया कर। और जिस दिन मन्ने न्यू बेरा पाट गया अक किमे तू वाला बात करे सै, मेरे तै बुरा मन्या जाणा चाहिए। थम के सोचो हो, अक मैं सेवा कोनी करदी? अरे रात की नींद भी हराम हो रही सै, बैठ के रात काटूं हूँ मैं, अर अपने हाथां तै खुआऊं सूं, फिर भी तन्ने मेरी बात पे विश्वास कोनी। रहण दे, जाणू सूं। अरे तू न्यू सोच, जा अपनी छोरी हो और उसके साथ न्यू बीत जा, तो कै मण का बीघा कटा है? तो मन्ने या भूंडी भी छोरी है किसे की? तो मन्ने भूंडी कोन लागदी, मन्ने बेरा सै। हाँ, जिद्दे कहूँ सूं तो मैं, अच्छी दाव सेवा पाणी कर लिए। मेरे बेटे का ब्याही आ री है, बहू मेरी भी सै या। अरे तू छोरे की तो छाती देख, हर एक जगह दिखा लिया, जिसने बताई उठै ले गया सै। अर जब उसने नू बेरा पाट ग्या ना, अक तेरी माँ नू सोचे है, माँ कहना भी छोड़ देगा तने, भरोसा उठ जाएगा माँ के नाम पे तै भी। अर जा, खड़ी हो ले कि मैं उसने चाय पाणी बना के दे दी। अर ये पैसे दे दिए विक्की तै, कदे किते धर के भूल जा, पाछा नू कह मेरे तो कोई याद नहीं कित धरे सै। ठीक सै। मैं दूंगी इसने रुपये, इसकी खातर मन्ने सत्तर सुणनी पड़ी है। नौकरानी बना के छोड़ दी इस घर में, तो सेवा कोनी करदी, अठन्नी कोन दिखाऊं, मर जाएगी, मरेगी तो अच्छी बोले तो चाहूं ही नहीं सूं। इसका काम तमाम हो जाए। रुपये दे दिए विक्की ने, दे दूंगी रुपये विक्की ने, जमा भी कोन दूं। ए बेबे मनीता, किसी है तबीयत पाणी तेरी? ए बेबे, के बताऊं मोनिका, भुगतण लाग रही हूँ अपने कर्मां के लेख्यां ने। के बेरा के किस्मत में लिख दिया, राम ठा ले ने, मैं तो न्याल हो जाऊं। ए, इसी बोली बात क्यों कर लाग रही है? इतना अच्छा परिवार मिल रहा है तने, और वही बात है, घर आला तेरा हाथा पर राखण लाग रहा है तने। और इक हुई तेरी सासू कती सेवा पाणी कर लाग रही बोली, तेरी शकल ना देखे ना, कोई कोनी कह सकता तू बीमार हो रही है। ठीक है बेबे, परिवार तो मन्ने घणा ही अच्छा मिल रहा है। अर मेरा धणी, वो तो मन्ने जरूर कोई अच्छे कर्म करे होंगे पिछला जन्म में, जो इसा मिल्या। बालकां की ढाल हाथा पर राखे। अर रही मेरी सासू की बात, मेरा जी ये जाणे है, उसका बस चाले ने, वा मन्ने सांझ पहला मार दे। पर के करे, कोई मेरा धणी आगा आ ज्या है, तो कोई मेरा सुसरा, ऐन टाइम पा के बचा ले है मन्ने। मनीता, ए मनीता। हाँ बेबे। कड़ै खूगी थी? ए, कुछ ना ए, बस यूं कुछ सोचण लग गई थी। के बात, चाची ठीक कोन राखती के? ना ए, मेरी सासू तो बहुत अच्छी है, मेरी बहुत सेवा पाणी करे है, मन्ने लाडां तै राखे है। इसी तो उसकी सगी छोरी होती ने, शायद उसकी भी सेवा पाणी कोनी होवे। बेबे, या बात सही कहवै है, तेरी सासू बहुत अच्छी है, अर तन्ने देख के मन्ने खुद ने जलन होण लग जा। अर इतना अच्छा घर बार मिल रहा है, मैं नू सोचूं, मन्ने क्यों ना मिला इतना अच्छा घर बार। अर बेबे, इतनी अच्छी सासू, लाड प्यार करण आली, अर इतना अच्छा घर आला मन्ने मिल जा ना, मैं तो कती न्याल पा जाऊं रे। ए बेबे, कोई ना, के बेरा भगवान मन्ने ठावैगा के छोड़ेगा। जब मैं मर ज्या ने, तो तू एक काम करिए, तू तेरे घर आला तै तलाक लेके अर मेरे घर आला कै आ जाइए। आई बावली, इसी बात क्यों करण लाग रही तू? अर वा बात बेबे, इसी क्यों करा भगवान तेरे गेल्या? मोनिका अड़ै क्यां तै बैठी है यार? पर इसने ये बात बता तो ना दी। मोनिका। हाँ चाची। के करै सै बेटी? ए चाची, हाल चाल पूछण आ गई थी बेबे का। हे बावली, इतनी हिम्मत कैसे मेरी लाडो की बैठण की? बता, चल परले में बतलावांगे। अर कोई सी आई थी? ए चाची, इब्बे आई थी। तेरी आदत कोन जा मजाक करण की, है ना? अर ना सुधरै। अर चाची, इब्बे आई थी, राजी खुशी के पूछी है बस। ठीक सै, देखिए, बटली हो रही सै जमा। बेटी, ले नी नो, मन्ने दाऊ बिठाण दे। बेटा, ले, लेट जा तू तावली सी। करवाइए, दुख पागी होगी मेरी लाडो जमाई। ओहो, ओह, बस। किमे ल्याऊं बेटी तने? ना। बेटी, मन्ने दलिया बनाया था गरम गरम, वो खा ले। देख, किमे भी कोनी खावे मोनिका, के करूं मैं? खाट में पड़े पड़े बेरा है, भावै तो कोनी किमे भी। ना हे मोनिका। तो पाछै खा लूंगी माँ, इतना बतला लो थोड़ी देर। बेटी, पाछै के हो था, थोड़ा सा ल्याए द्यूं घाल के, खा लिए गरम गरम। ए वो थारा बेटा बिस्कुट घोल के खुआ के गया था। हाँ, मन्ने कही थी विक्की ताई, मखा बेटा, मैं बाड़े में जाऊं सूं, अर बहू ने किमे ताता सीळा करके दे दिए, तो उसने दे दिया होगा। चलो ठीक करे बेटी, दे दिया तो। ठीक सै, चल, और चाय बना के प्याऊंगी। अच्छा, ठीक सै, मैं इसने मोनिका, एक बात बता, म्हारी बहू किमे कहवै थी तन्नै? हाँ, कहवै थी नी चाची। के बेटा? नू कहती, इतनी अच्छी सेवा पाणी करण लाग रही मेरी सासू। हाँ, या बात तो सै बेबे। अर सेवा पाणी करूँ भी क्यों नी, मेरी के बहू कोनी वा? सेवा तो करणी पड़ेगी। और इतने साल हो गए, आप तो बहुत अच्छी बात है, अक इतनी सेवा करण लाग रही। और ही सासू हो ना, कती ये सेवा कोनी करै। मेरली सासू नै देख ले ना, कदे बुखार चढ़ जा, मेरे पाणी गिलास कोनी देवै। बेबे, तेरी सासू तो तेरी ए सै, अर मैं तो सासू मनीता की सूं। सेवा नी करूंगी तो या खाट में तै लाडो क्यूकर उठेगी? अर चाची, तेरी हद छाती है, तू इतने झेल रही है। बेबे, न्यू कहा करैं, चोर की माँ रोड़ में मुंह दे बर रोवै। मैं तो किसे नै बताण जोगी भी कोनी बेटी। छाती में राहत गेर राखी सै जमा। के करूं, कोई कोनी सुणदा मेरी बात नै। चाची, इसका कितोड़े नमटेड़ा हो जाए तो ठीक रहवै। नमटेड़ा क्यूकर हो जा, होंदा तो कोनी। तू कर दे चाची किमे फिर इसका, वा बात है, कितने दिन भुगतेगी तू इसनै? हाय, या बात किस तरह बोली मोनिका? न्यू क्यूकर कर दूं बेबे मैं? अच्छा चाची, तन्नै कोनी बेरा, तू इसकै आगे पीछे क्यूकर हांडे जा है, हैं? वो सेवा तो करणी चाहिए इसनै तेरी, अर तू इसकी करै है। बात तो ठीक कहवै सै तू, सेवा तो इसनै मेरी करणी चाहिए। अर बेटी, 4 साल हो गए, 4 साल में तै एक ए साल ठीक रही थी। बेरा ना के गेल की बीमारी ल्याई थी, आंदे खाट पकड़ ली थी इसनै तो। मन्नै तो इसका सुख कदे देख्या कोनी, अर लागै सै ना जिंदगी में मन्नै सुख होवै। चाची, सुख तो हो जा, अपणे हाथां में भी होवै कुछ। अर वा ए बात है, तू ना करेगी तो ये दुखे रहेगा। कहवै तो बेटी ठीक सै तू, दुख तो सै, फिर वा ए बात है, इसनै तो राम जी ठा लेगा। हाय, पाछै फिर मैं के करूंगी? ए चाची, फिकर ना कर, मैं करा दूंगी, मेरे चाचा की छोरी सै। अच्छा? हाँ, अपणा विक्की तो 20 सै, वा 30 सै। अर धन माया की सब क्यां की मौज सै, गाड़ी भी ले लिए चाहे। अब वा ए बात है, क्यां नै बताणी आपां नै अक ब्याह रखा था, कह देंगे कुंवारा सै। एक चार डोबरे लेके आई थी, किमे इसकै आगे पीछे होंदा तो किमे बात होंदी, वो था ही कोनी। क्यां पे डूब गई थी चाची, किमे देखणा था आगे पीछे, जब तक मरगी इसकी धोळी खालड़ी पे। बात तो ठीक कह सै, मन्नै के न्यू बेरा था, यो बीमारी का डूजा सै, अर मेरे करम न्यू फोड़ेगी, मन्नै ना बेरा था बेटी। अर फेर इब तू कहवै सै ना, अक मेरे चाचा की छोरी सै, तो इब तो इसनै मैं तावळी टांग दूंगी ऊपर। चाची, वा ए बात सै, करवा दूंगी, कोई ना कोनी। अर क्यां नै उनकै आगे जिकरा करै, ठीक सै? मैं तो किसे कै आगे जिकरा कोनी करूं, अर तू भी ना कहिए अक चाची या बात बतलाई थी मेरै आगे। चाची। कदे ना मन्नै मरवा दे दिन धोळै। चाची, मैं बावळी के, मैं अपणी बात बताण लाग रही तन्नै सारी। बेटी, मेरी कोई भी कोनी सुणदा, एक तू ए सै बस जो मेरे मन तन की सुणै सै। ठीक है चाची, मन्नै बुला लिया कर। चाची बेटी बैठ के बात कर ल्यां। ए बुला तो घणी ए ल्यूं बेटी, मन्नै टेम तो कोन लागदा, इसकै आगे पीछे डोलूं सूं, अर ना करके देऊं ताता सीळा, तो तेरे चाचा नै जाणै ए सै, काट काट आंगळी खा जा मन्नै, काची नै रांधै भी कोन्या, इसा कसाई सै। चाचा नै तो मैं जाणू सूं, सै तो कसाई ए। हाय मेरै बहू, हाय मेरै बहू, बस बहू ए बहू दिखै सै। लुगाई तो उसनै किम्मे भी ना दिखदी। ए चाची, थोड़ा बहुत टेम काढेगी ना अपणा खातर, जब टेम लिकड़्या करै। अरे घरवास में बड़ी रहेगी ना, तो बड़ी ए रहेगी। या खाट में रहेगी ना बेटी, मन्नै टेम ना लागै रोटी खाण का भी, मैं तो भूखी तिसाई न्यू हांडी जाऊं सूं। ए चाची, भूखी तिसाई ना हांड्या कर, मेरे कानी आ जाया कर, मैं खुआ दूंगी रोटी राटी तो। हाँ, रोटी खाण तेरे धोरै जाऊंगी। क्यों चाची, को घड़ी बतला ल्यां बैठ के चाची बेटी। तू तो मोनिका वा होगी, अक सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटै। क्यों? अक जणै बात भी कह जाऊं अर मेरा नाम भी ना आवै, तो बस है। के कर दिया चाची सा? मैं तो न्यू कहूं, मेरे धोरै आ जाया कर, को घड़ी बैठ के बतला। ना खाट में पड़ी अपंग, इसनै क्यूकर छोड़ के लिकड़ूं, जोड़ा घल रही है मेरे गळ में। ए चाची, वा ए तो बात कहूं, घर में घुसी रहेगी तो घुसी रहेगी। को घड़ी कह दे भाई, उड़ै जा के आऊं, किमे सामान लेके आऊं। इसनै राम जी ठा ले नै, गंगा में गोता लाग जा अर घर तै बाहर लिकड़ जाऊं, मैं तो बंध के बैठगी। चाची, वा ए बात ऊपरला सुणेगा जबे तो होगी। ठीक सै, चालूं सूं, कदे न्यू विक्की आ ज्या अर बहू धोरै बड़ ज्या, न्यू कह देगा, अक माँ कित जा रही सै। बेटी, तन्नै बेरा ए सै मेरे घर के हालात का। ठीक है चाची, मैं भी जाऊं फिर। जाऊं चाची, मैं भी घर का काम करूंगी। बेटी, काम तो कर लिए, हाथ जोड़ूं लाडो, जिक्रा ना आण दिए बाहर, न्यू कहा कर। चाची, हाथ हम जोड़ते अच्छे लागेंगे, तू जोड़ती अच्छी लागेगी? न्यू कहा कर, लिकड़ी होठी अर चढ़गी कोठी, बात लिकड़िया पीछे डट्या ना करै बेटी। ए चाची, इसी कोन्या मैं अक इसा काम करूंगी, आपकै धोरै बैठण आई हूँ, बताण आई हूँ, तो फिर किसे नै बता दूंगी। ठीक सै, जा। ये बात तो सही करके गई सै, अर इसकै चाचा की छोरी सै, इब तो मेरा काम सही हो जाएगा अर इसका पत्ता साफ कर दूंगी। सही करया। विक्की। माँ, लिया बाबू रुपये? ना बेटा, तेरा बाबू तो सारा हांड्या, किते भी ना मिले। के करूँगा मैं, मेरी तो सैलरी भी इतनी कोनी आई, 35,000 रुपये आए हैं बस। बेटा, ले, गूठी थी अर वा बेची सै, इनमें बहू का इलाज करवा ले, ले। माँ। हाँ, हाँ। 45,000 रुपये होए बस, अस्पताल में भी कोनी बड़ा जा इनमें तो। तो बेटा, सारी टूम बिक ली थी, एक छल्ला बच रहा था, मन्नै तो आज वो भी दे दिया, किल्ला सै वो बेच दिया, घर सै यो गहना टेक राख्या। तो ये माँ, फिर बापू नू कहो था, मैं अपना आप ले आऊंगा करके जुगाड़। बेटा, तू सारा हांड आया, घणे तरले मारे, उसनै मिल्या ही तो कोनी, हाँ भर ले अर नाट ज्या सै। बाबू भी के करै इबे? कोई ना, कित है बाबू? भाई, सै तो उरै विक्की। तो फिर एक बार मैं पूछ लूँ ना माँ। ना बेटा, तू तेरे बाबू तै बात ना करिए, वो पहले ही टेंशन खा रहा सै, के बनेगी, के होगा, रुपये कोनी मिले, रोण लग गया वो बैठ के। हाँ, इतनी सोच हो रही सै। क्यों, रुपये मिल जांदे तो गधे ल्याके अपणे बेटा नै दे दे रे। इब रुपये मिले कोनी तो के करै बेटा तेरे बाबू इब? मन्नै तो फिर हार के सुनार कै गई अर अपणी आंगली का यो छल्ला काढ के दे के आणा पड़्या बेटा। माँ, देखिए, मेरे कारण सारे दुखी हो रहे हैं। ना बेटा, तेरे कारण के होते, मनीता की भी हालत कोनी देखी जांदी। उसके के बस की बात सै, अर वा के भाई खाट में रह के राजी सै। बाबू भी न्यू सोचता होगा, इसा परथा करा छोरा का, सब किमे बिकवा दिया। जिबे तो कहूँ सूं तन्नै, तू तेरे बाबू तै बात करेगा, तन्नै दुखी देख के वो दुखी होगा, तो तू के न्यू चाहवै सै बेटा, अक मेरा बाबू दुखी होवे? ना माँ, बाबू नै दुखी करके मैं कित जाऊंगा? अर इसा बाप तो किस्मत आळा नै मिला है, जो सब किमे आगे तै आगे करण लाग रहा है। जिबे तो बेटा दिन रात एक कर रहा बाबू तो, न्यू सोचै किसे कै धोरै 1000 मिल जा, 500 मिल जा, कट्ठे करके मेरी बहू नै मैं ठीक करा लूं। मेरे तो एक बात समझ में कोनी आती। के बेटा? इसे तो मन्नै बुरे भी कोनी करे, ना मेरा बाप नै इसे बुरे करे, जो भगवान इतनी परीक्षा लेण लाग रहा हमारी। अरे सारे अस्पतालां में दिखा दी, कोई तो अस्पताल की दवाई लाग जा, किसे की भी कोनी लागती। ठीक है सै भाई, बेरा ही कोनी कुस जन्म के बैर उघाण लाग रहा भगवान जी। थोड़ा बहुत फर्क पड़ै है, फिर उसी हो जाए है, हल्की फुल्की चालै है, फिर उल्टी बैठ जाए है। ठीक है सै, अरे थोड़ी बहुत तो डंग भर ले। अरे आप करण जोगी तो हो ज्या, वा बात सै दूसरे के भरोसे बैठगी, मन्नै बाहर भीतर के काम हो ज्या सै, तन्नै भी भाई ड्यूटी पर जाणा। मैं तो न्यू कहूँ सूं, बेचारी कदे कदे तो पाणी की घूंट नै तरसी जा सै। बेबे, किमे आराम लाग्या के? आराम तो इब के बताऊं, दवाई ल्यूं इतने तो ठीक रह है, अर ऊं भी अलकस सा रही जावै, बेरा नी के चक्कर हो रहा है। मैं तो इन दवाइयां तै नै इसी नफरत होगी, दवाइयां बरगी आई जावै है, चाहे कै बै नुहा लो और कै बै किमे कर लो। तो बेबे, जिब ताईं ठीक नी हो ना, इतना इतना दवाई लेणी है, इतना हो ले दुखी। बाद कद में कै साल हो गए खाट में घली नै, कद? तो या तो मैं कहूँ, इब तो बस ठीक होण का टाइम आ रहा है, ठीक ही होणा है तो। सही बात है। हाँ, मन्नै दी जाओ दिलासे झूठे। झूठ थोड़ा ना बोलां हां बेबे, हम सब तो राजी हां कि जल्दी से आप ठीक हो जाओ, फिर अपन बाहर घूमण चलांगे, मस्ती करांगे, है ना? काश वो दिन आवे। Our new बता, दिन आली दवाई कोनी ली तन्नै? ली तो थी मेरी माँ, के ज्ञान करेगी, तू तो टक जाया करे। मन्नै देखी थी वे, दिन आली दवाई कोनी ले रखी तन्नै। अर मेरी बात सुन ले, खिचड़ी खा अर गोली ले ले चुपचाली। हो गए तेरे भाषण शुरू। अच्छा न्यू बता, तेरा जीजा कड़ै जा रहा है? तेरे तै जो कही है ना, तू उस पर ध्यान दे। तू मेरी दादी तो बणे ना, मैं न्यू पूछूं तेरा जीजा कड़ै जा रहा है? जीजा जा रहा है बाहर दुकान पे, किमे सामान लेण खातर जा रहा है। अर मन्नै तेरे तै के कही है? तू चुप रह, पहला न्यू बता सब्जी के बनाई है? सब्जी किमे ना बनाई, तन्नै मिलेगी सिर्फ खिचड़ी। और डॉक्टर ने कही है, इसने देणा दलिया और खिचड़ी हल्का खाणा। देख, तन्नै बेरा मन्नै टूक खाई कै साल होगे। ये दलिया खिचड़ी, दलिया खिचड़ी जमा नासे अड़ा दिया थमने। तो एक काम कर दे, अरे तू तो मेरी बेबे है, तू जाके अर एक रोटी अर उसमें चूर ल्या दे। देख, के आराम तै बोलै, एक बात सुन ले, को दिन रोटी ना खाओगी और ठीक हो जाएगी, पाछे फिर मनचाही चीज खा लिए। ये भी डॉक्टर ने नाटी है कि लीवर कमजोर है। तू एक बात बता, मरणा तो मन्नै ऊं भी है, कम तै कम रोटी तो खुआ दो। इसी बात क्यों बोलै है? तन्नै सपने आवैं के, हैं? अक तन्नै बूझा पाड़ना आ गया, मन्नै बेरा मन्नै तो मरणा है। जब खुद आदमी आस छोड़ देगा तो भगवान के करेगा फिर, डॉक्टर के कर लेंगे? तू नू सोच ना कि मन्ने ठीक होणा है। बोल ली? हाँ, बोल ली बस। लेके दोगी किमे? मैं ला के दूँ खिचड़ी। हाँ। आगे जीजा। जा तू थोड़ी चा बना दे इसकी खातर। ला, मैं बना के लाऊं। आराम तै बैठी रह ना, सरक्या जावै, कोनी जरूरी है। कोई ना, थोड़े से और हो लो ना। होया किमे थोड़ा बहुत आराम? हाँ, है ना। कब तो दौड़ लगा के दिखाऊं। हाँ, सुना है कि फर्स्ट आऊंगी। यार, काश तू दौड़ लगा पाती। सारे हाण यो मुंह ना राख्या करो ना। के ना राखूं यार, बस भीतर भीतर यार मन खाए जा है यार कि क्यों हो रहा है यो, क्यों तू बेड पे पड़ी है, घूमती फिरती रहा करती, घर में रौनक रहा करती। अरे इब इस कमरा में जाऊं तो सुन्ना पड़ा रहे, बाहर ने बैठूं तो बाबू सुन्ना बैठा रहे, उरे आऊं तो तू चुपचाप पड़ी रहे। समझ में कोनी आता यार, के होण लाग रहा है मेरे गैल। तो हो जाएंगे ठीक है, अर कोशिश तो करण लाग रहे हो ना। मेरे नसीब में बेरा नी के लिख्या है, जो आखती और दिहाड़े दे दिए। काश मेरे माँ बाबू जिंदा होंदे तो ठा के उड़ै पटक आंदे। आप तो अपनी जिंदगी जी लेते ढंग सर, आपकी जिंदगी और मन्ने सजा बना दी। किसी बात करे मनीता, सात फेरे ले राखे तेरे साथ, तू ये बात बोलेगी तो मेरा किस तरह काम चलेगा यार? अर फिर छोड़न छड़न की बात तो कदे करया ही ना कर यार। ठीक है तू, कम से कम मेरे धोरे तो है, बैठी तो है मेरे स्यामी, अर हो जाएगी ठीक। एक ही डॉक्टर थोड़ी है यार दुनिया में, इतने दिखा लिए, दो चार और दिखा लेंगे। मन्ने बेरा है, तू कित तै पैसे ल्यावै है, तू क्यूकर करण लाग रहा है? घर में एक एक रुपये की तंगा तुलसी चाल रही है, तू के सोचे है? मन्ने क्यां चीज का कोनी बेरा, पर करूँ के, कुछ भी हाथ में कोनी। आज सुन, मेरी एक अंतिम इच्छा है, मेरे तै वादा करे तू उसने पूरी करेगा। यार, किसी बात करे है, तेरे खातर तो मैं सारी चीज पूरी कर दूं। एक बात तो बहुत छोटी बात है यार, बोल तन्ने के चाहिए यार। मन्ने बेरा, इस बीमारी का कोई इलाज कोनी। अर मन्ने रिपोर्ट भी देख ली, जो भीतर ही भीतर खत्म होने लाग रही हूँ मैं। बस, अगर मेरे कुछ हो जा ना, तो तू सारी जिंदगी नू ना काटिए, तू ब्याह करेगा। मनीता, तू किसी बावली बात करण लाग रही है यार। क्यों? माँ ने बाबू ने के कसूर कर राख्या? मनीता, तेरे कुछ होया थोड़ी है यार। अर मैं बैठा ना, मैं तेरे कुछ कोनी होण दूं। मन्ने बेरा है, तू सब मेरे दिल ने तसल्ली देण लाग रहा है। सच्चाई तै भाजै ना, अर बहुत हो लिया, बहुत पैसे लगा लिए, किला था वो भी डिगा दिया, घर सै यो भी गिरवी रख्या है, और कितना कर्जदार होगा तू, नू तो बता दे। अर सुन, या तो कड़वी सच्चाई है, जितनी जल्दी एक्सेप्ट कर लूंगी उतना ही बढ़िया है, मेरी खातर भी और तेरी खातर भी। अर तू ब्याह करेगा, नई जिंदगी की शुरुआत करेगा, और फिर मैं छोटी सी बच्ची बन के वापिस इस घर में आऊंगी। और देख, बस तू नाटिए ना, मैं न्यू चाहूँ हूँ मनीषा का हाथ तू थाम ले। तो पागल है के मनीता? किसी बात करण लाग रही है यार ये? मनीषा मेरे बालकां बरगी है। मैं मानू हूँ, सै वा बालकां बरगी, मेरे जा पाछे उसका है ही कौन है? अर कोई दूसरी आओगी, नू नी बेरा कौन आओगी, किसी आओगी, अर फिर तू भी ना संभाल पाओगा मनीषा ने। मैं मनीषा का ब्याह करूंगा, मनीषा खातर बढ़िया छोरा देखूंगा, क्यों टेंशन ले रही है तू? पर नू ना करे यार, ये बात बहुत गलत है यार तेरी। देख, तू और किते ब्याह देगा उसने, तू संभाल थोड़ी ना पाओगा। क्यों? कोई कोनी संभालन दे विक्की। दूसरी आ पाछे फिर आ है। अरे जो वो कहा करे ना, घर में तो सौतेली माँ भी आ जाए ना, वा भी पहलड़ी औलाद ने कोनी संभालन दे। फिर या तो तेरी साली होगी, कौन जान देगा उड़े ते? विक्की, के एक आखिरी इच्छा भी पूरी कोनी करेगी? मनीता, मैं तेरी सारी इच्छा पूरी कर दूंगा। देख, पहली बात तो तेरे कुछ होगा कोनी, तू बेफिक्र रह, ठीक है? टेंशन ना ले। देख, बाबू कित कित थेरेपी लगाण लग रहा तेरे ऊपर। मैं रहा तेरे गैल। मन्ने सब बेरा, बस और ना छुपाओ मेरे ते। बस एक अंतिम इच्छा है, एक बार हाँ कर दे तो मैं चैन तै मर पाऊंगी। यार, तन्ने किस असमंजस में गेर दिया मैं यार। यार, बालकां बरगी है मेरी वा। मैं जाणू हूँ, पर अपने धोरे कोई रास्ता भी तो कोनी। मैं किस तरह उसके गैल ब्याह करूंगा यार? मैं किस नजर तै देखूंगा उसने यार? एक बेटे की नजर तै देखी मन्ने हरदम, और तू नू कहे कि मैं उसके गैल ब्याह कर लूं। कई बार कुछ चीज इसी होवे, अपने बस में कुछ कोनी होंदा। यो सब खेल ऊपर आला खेले है, हम तो कठपुतली हाँ, नाचना पड़े है इसके इशारे पे। नाचना पड़े है यार, तो इसका मतलब यो थोड़ी है हम यार। तू मेरी बात सुन, ठंडा दिमाग तै सोच। जो आज मनीषा इस घर में है और जो दर्जा इब मिल रहा है उसने, जो खुशी वा आड़े रह के पावे है, तो किते और भेज देगा, कुछ नहीं संभालेंगी। बेरा है माँ बेटियां की जब के जिंदगी हो जावे है, जिसका आगे पाछे कुछ होता कोनी। समझे ना या चीज है? ठीक है, तू चिंता ना करे, जो होगा ना बढ़िया होगा, ठीक है? तन्ने विश्वास है ना मेरे ऊपर? विश्वास है, पर मन्ने वादा दे दे, मेरे सिर पर हाथ रख दे, मनीषा ने कदे एकली नहीं छोड़ेगा। कोनी छोड़ूं, कोनी दुखी पाण दूं उसने, ठीक है? दुखी नहीं, वा इस घर तै किते नहीं जानी चाहिए, समझे? मेरे सिर पर हाथ टेक, विक्की, सिर पर हाथ टेक। ठीक है मनीता। मैं या ही उम्मीद थी तेरे ते। अर बहुत जल्दी सारी चीज ठीक हो जाएंगी। के रहा भाई, डॉक्टर ने किमे बताई के, किमे सै प्रोग्रेस कोन्या? किसी प्रोग्रेस होती बाबू, उसी है जिसी थी। डॉक्टर तो नू बोल्या, मतलब भाई, तम लाग तो रहे हो, बाकी भगवान जो करेगा वो देखो। भाई, बात सही है। और कोई सा डॉक्टर बदल के देख लियो। कितने बदलूं बाबू? एक बदल लूं, दो बदल लूं, पांच बदल लूं, 10 बदल लूं, 30 अस्पताल बदल के देख ली। भाई, बदल तो लिए, मन्ने भी दिखण लाग रहा, फिर करां के? इब नू भी ना देखी जांदी, सारी हाण तड़पती है। और मन्ने नू बता, पैसा में तो काम चाल गया होगा? काम तो के चाल था बाबू, 35,000 रुपये सैलरी आई थी, किमे वे थे, लाग गया धक्का बस। भाई, से कितने के रुपये लागे? 35 के तेरे सैलरी के भी लागे, लाख रुपये मन्ने दिए थे, वो भी लागे। लाख रुपये? हाँ, तेरी माँ दिए थे मन्ने लाख रुपये। अक मखा विक्की दे दियो, डॉक्टर बदलने की कहा था, दिखा लिया होगा। तो बाबू, माँ ने तो मेरे तो 10,000 रुपये दिए हैं। 10,000 दिए हैं? हाँ, और वे भी नू बोली, वो मैं वे टांग आले का छल्ला बेच के आई हूँ, सुनार के दे के आई हूँ। तेरे बाबू ने तो रुपये मिले कोनी। मन्ने तो कही थी माँ। कोन्या सुधरे। और मन्ने नू ए कही थी, और नू ए ले बैठा था कि मैं खुद दे दूंगा ना, मैं दे दूंगी। मेरे पे के भरोसा कोन्या तन्ने? कर गी वो एरंडा आले काम। मेरे तो बाबू, मैं तो थारे धोरे आऊं था, नू बोली ना, बाबू धोरे ना जाइए, पहले घणा परेशान है, फिर मैं आया कोनी आप धोरे इस मारी। और बहुत ज्यादा परेशान सां के हम। पैसा तो हाथ का मैल हो सै जी, माणस ना रहेगा, तीन तो कहेंगे पैसे ने। बेरा कोनी बाबू, मेरी माँ का मेरे कोनी समझ में आता, सब किमे होते सुहाते बता। मैं देखूं आज सै कित वा। आण दे, मैं बताऊंगा इन्हें। रहने दे बाबू, क्यों ही घर में कलह करे बेफालतू में। कलह बेटा? अरे जिब बाड़ खेत ने खागी तो रुखाळ कौन करेगा? घर की घर में ये काम चाल्या करे के? तो कोई ना, धरे होंगे रुपये तो, के किते जा थोड़ी है, माँ क्यों ना फेंके होगी, इसी बात करो तुम। ना फेंका, उसने नू तो देखना चाहिए कि भाई हम क्या खातर ले आए था। कोई नहीं। बहू का ना दमाए कोनी देखे के? इब दोबारा ल्यावांगे दवाई जब दे दे, कोई बात कोनी। वा भी सोच समझ के करे खर्चा, सारा घर देखना पड़े उसने। देख लिया, तो नू तो देख ले किस चीज खातर ल्या रहे था। के दिमाग में चाले जा है उसके। बस, आ दिमाग अच्छा कोनी लगा। पी ले भाई चा, और देखांगे दिखा, पैसे की चिंता मत ना करे। मैं आप लियाऊंगा कि थोड़े तन की थोड़े करके, तू बहू ने दिखा अच्छी दाव। लागे जाएंगे पैसे। ले अनीता, वो खबर के दे दियो कि मैं दिखा। पूरे लाग रही से। तुमने तने के करया? मन लाख रुपये दिए थे तेरे ते। अक विक्की दे दिए। और तने के करया? स्याणा, सुणो भी ये मेरी बात ने। के रह गया सुणन नहीं? सुणन नहीं बाकी रह गया। पीसे हाथ में थे, अर सब्जी आला आ गया। धर के न खाट पर सब्जी ल्याण चली गई, सब्जी लेके उल्टी आई, पैसे कोनी पाए। के खा गया उन्ने? खाट खा गई। मन्ने कोनी बेरा स्याणा, के खा गया। अरे नू कर, तेरे पिता की। तो मन्ने कोनी बेरा, चल के मैं भी कर ले। और मैं तो डरती। मन नू ये तो उस दिन कहूँ था कि मैं दे दूंगा ना, मैं दे दूंगी, मैं दे दूंगी। दे दिए भी। मैं तो उस दिन की रोण लाग रही थी, मन्ने पूछेंगे। अब तो फिर डरती ने हाथ में छल्ला था, मन्ने वो बेच के ना, जिद विक्की तई रुपये दे, मैं के जवाब देऊंगी मैं इब? के जवाब रे? बैरन तेरा के करूं? जी तो ऐसा करो हूँ, मार जो जीते। ना, स्याणा। हाँ। छेछर भी करके दिखाओ सौरे फिर। मैं छेछर कोनी करती जी, मैं सच्ची बोलण लाग रही सूं। कित्ते दवाई ले उठायो? ये 10 दिन की दवाई आई से। मेरे धोरे तो कोई सी टूम भी कोनी रह रही, अगर जो मैं वो टूम में देती हूँ तो। अरे तने ना स्वान दे तो मार तो गोली गाली दे दे, मर जावा, छुट्टे मारा पेंडा, रह लिए फिर आराम से। किसी बात करण लाग रहे हो आप? मैं के न्यू चाहूँ कि अगर मेरी बहू ठीक ना होवे, मैं भी न्यू चाहूँ, वो सांझ पहली ठीक हो जाए। अच्छा ठीक, तेरे लक्षण तो कोने इसे। भर ले लूं नंबर के। ला और खा के एक आधा। आगे ने मलटे ना धरूंगा एक आधा और। ससुराली तो कितना है कह ले, एक नहीं मान बात ने तो कवा सवा। लो। आज तो बच गई, आज तो दो दो मार पड़ी है। फिर बेरा तो कोनी पट्या रुपया का, लाख रुपये थे। ठीक हो गया, अंगूठी तो बनवा लूंगी। अरे क्यूकर मर जा जिद ने, मरदी भी कोनी या कटदी भी कोनी इसकी रांद। फिर ना कई एक दिन मेरे हाड तड़वाओगी। खप्पर भरणी हो रही से अभी। मेरी छाती पे बैठी है मंडली मारी। भर ले आओगी के? हाँ, हाँ, ले आऊं, ले आऊं सूं। देख क्यूकर चैन की नींद सोण लाग रही है, मेरी नींद हराम करके ना। आज तो तने इसी गहरी नींद में सुआ दूंगी, जिंदगी भर नहीं उठेगी। गई छुट्या पैंडा, ये सोऊंगी पूरे पार पसार के, दिन रात सेवा में, ये मने नू ल्या दे, ये मने नू ल्या दे। कटी रांद, मिट्या टंटा। इब न्यू करूँ, कोई देख ना ले, इतणा लिकड़ लियो। देख, तन्ने बेरा मनीषा, कि अपन ने सिर्फ ब्याह एक दिखावा खातर करया है, और मनीता की आखिरी इच्छा है कि एक बार मैं तेरे गैल ब्याह कर लूँ। और इस बात का किसी ने बेरा ना पटण दिए कि आपां सिर्फ उसने दिखाण खातर ब्याह करके आए हाँ। वा बात तो थारी ठीक है, पर जे घर ने किसी ने बेरा पाट गया तो? वाए तो बात मैं कहूँ हूँ, इस बात का तन्ने बेरा है कि मेरे दिमाग में और मेरी नजरां में तू के है, और तन्ने बेरा तेरी नजरां में के हूँ। बस सिर्फ मैं याए बात कहना चाहूँ, चुपचाप चाल उसके आगे, वा खुश हो जाएगी देख लेगी तो, और भगवान ने चाही तो वा ठीक भी हो जाएगी या चीज देख के। हाँ, बस न्यू चाहवां आपां, बेबे जल्दी ठीक हो जा। आ जा। मनीता, देख, कर लिया मैं ब्याह इसके घर। तेरी अंतिम इच्छा भी पूरी कर दी अब तो मन्ने। कुछ तो बोल, खड़ी हो। मनीता, मनीता, मनीता। दीदी। मनीता, मनीता, बाबू, मनीता, बोलती कोनी। क्या हो गया? बाबू, बोलती कोनी मनीता। बोल ली भाई या तो। बोलती कोनी। मौसा, के कहे तू? माटी हो गया इसका तो। एक तो मैं चा प्या के गई थी, के बोलण लाग रहे थे? अक बोलती कोनी। मनीता, बेटी बोल ना एक बार, बोल बेटी। चा प्याई थी मौसी तने? हाँ, चा प्या के गई थी मेरे लाडो ने मैं। हाँ, आज बड़ी लाडो याद आगी। तन्ने तो नी मारी या? किसी बात करण लाग रही है मनीषा, के बोलण लाग रही है? हाँ, मन्ने बेरा मैं के बोलूं हूँ। के बात बेटा? बता। मैं के बताऊं? जी मैंने कौन है? के है? के करण लाग? दिन रात सेवा करी है मैंने मेरी बेटी की, अर के करण लाग रही है तू? मौसी, बस कर, दिखावा कभी किमे हद होया करे। मनीषा, सोच समझ के तो बोल ले। जीजा, जुकर आपां दिखावा करण लाग रहे हैं ना, नुए या भी दिखावा करा करती। अपणा आगे तो इतनी भली बन जाती कि दीदी की सेवा या ही करे सारी, पर पाछे तै ना उसके ऊपर हाथ ठाया करती, घिसेड़ के बाहर ती ले जाया करती। और जब यो सब मन्ने देख्या ना, मेरे ऊपर भी हाथ ठाया। Our new बोली, जब तन्ने किसे तै किमे बताई ना, तो तेरी बेबे ने जान तै मार दूंगी। अर काश मैं ये बात पहले सबने बता देती। जब बता दूं, तो आज मेरी बेबे इस दुनिया में होती, ना कि आपां ने छोड़ के जावर। बोल रे, बोलती क्यों नहीं बे? मैंने किमे ना करया, झूठ बोले है सारी बात। अच्छा मौसी। सेवा करी थी। हाँ, सेवा करी थी। अच्छा मौसी, तो मैं झूठ बोलूं और तू सच बोल रहा है। तो एक बात बता, जो बेबे के इलाज खातर रपिये थे, वो चोरी हो गए थे ना? हाँ बेटी, वो तो चोरी हो गए थे, ठा लिए थे किसी ने बाहर तै। अच्छा, तो 2 मिनट रुक मौसी, मैं ही आई। अरे बता दे ढक्कन, जो बात सै वा। तो मैं कहण तो लाग रही स्याणा, सब्जी लेके आई थी तो रुपये पाए कोनी मन्ने। माँ, पैसा की तो बात ही कोनी हो रही। तो के हो रही है बेटा? बात क्यों पलटण लाग? ये रुपये चोरी हुए थे ना मौसी? मनीषा। ये कित तै आगी? हैं? इसका मतलब, हैं? इसका मतलब तन्ने मारी है, तन्ने मारी है यार, हैं? अरे ढक्कन। हाँ, मन्ने मारी है, मन्ने मारी है। मैं थकी थी इसकी सेवा करती करती, फिर या ना गई ऊपर, मन्ने पहुंचाई है दूसरा ब्याह खातर। अर कर लिया है मेरा बेटा दूसरा ब्याह। हाँ, कर लिया मैं ब्याह। शर्म आई थोड़ी बहुत? कर लिया ब्याह। किमे ब्याह कोनी करया मैंने इसके गैल। मैं सिर्फ इसने खुश करण खातर लेके आया था इसने। सिर्फ एक नाटक करया था हमने कि या ठीक हो जा। अरे तू माँ सै, माँ के नाम पर धब्बा है तू। अपने छोरे के घर ने खा गी। माँ, जब तेरे पे इतनी भारी हो रही थी या, तो मन्ने बता देती, मेरा मुंह फूंक देती, मैं किते और जाकर रह लेता, मैं सेवा कर लेता अपना आप। कोनी करवानी थी मन्ने सेवा, कम तै कम इतना बड़ा पाप तो ना करती। के कमी छोड़ दी थी मन्ने? अरे बाबू, मैं दिन रात लागे रहा करते, किसे ढाल या ठीक हो जा, ठीक हो जा। अर तन्ने माँ अपने हाथां तै, जै इसकी जगह मैं होता तो तू मन्ने मार देती। ना बेटा, ऐसी बात ना कर। ना, क्यों ना करूं माँ? वा किसी की बेटी कोनी थी के? उसके माँ बाप कोनी, तो इसका मतलब यो है कि जो मन करे वो ही करेगी? माँ, आज मन्ने शर्म आवे मेरे मुंह तै तेरे ती माँ कहती हाण भी। अगर भगवान मन्ने तेरी कोख तै जन्म नहीं देता ने, तो मैं बढ़िया रहता। तेरी या ही सजा है, मेरे हाथां तै तन्नै सजा दिवाऊंगा। मैं घेरूंगा तन्नै जेल के भीतर ले जाके, अर देखूंगा दिखा तू किस ढाळ निकलेगी। उठै डोलियां माथा पटक पटक कर रोइए अर याद करिए इन दिनां नै, अक तन्नै के पाप करया था। बेबे, एक बार तो बोल बेबे। मैं तन्नै कह्या करती, तू जल्दी ठीक हो जाएगी। बेबे, बोल ले।